गुड मॉर्निंग संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी, आज मैं आप मन ला बताने वाला हूँ और दिखाने वाला हूँ कि मैं घर में का करता हूँ, घर में का का काम करता हूँ, कैसे करता हूँ। त सबो चीज़ ला आज मैं आप मन ला दिखाने वाला हूँ। त संगवारी हो, अभी बजत हे हमर घड़ी में 5, देख सकथो, अउ 5 या 6 बजे मैं डेली उठथों, देख सकथो। अउ ए दे बुब्बू ह तो अभी सोवत हे। अउ मैं उठ गे हूँ। त संगवारी, मैं फ्रेश होके आत हूँ, फिर आप मन से मैं बात करूँ। त मैं ह फ्रेश हो गे हूँ संगवारी हो, मोर आँखी एकदम लाल लाल दिखत हे, देखो तो संगवारी हो, काबर कि 3 दिन कंटिन्यू हमन ह नाइट शूट करे हन, पूरा लॉन्ग वीडियो बुबू के शूट करे हन, तो रात रात भर हमन शूट करे हन, 2, 3, 4 बजे तक से करन नाइट में पूरा, त ओकरे वजह से मोर आँख एकदम लाल लाल हो गे। त संगवारी हो, चलो अब मैं ह का करूँ, आप मन ला दिखात हूँ, बताओ तो नहीं। चलो चलथन संगवारी हो। त सबले पहिली हमर भगवान जी मन ला उठा देथन संगवारी हो। मोर दिन के शुरुआत मोर भगवान जी मन ला देख के होथे, ओकर क्यूट से चेहरा ला, ओकर प्यारा से चेहरा ला देख के होथे, मोर माता रानी ला, मोर लड्डू गोपाल जी ला, अउ मोर भोलेनाथ जी ला देख के। त उठ गे, अब मैं जाथों किचन में संगवारी हो। त अभी कोई उठे नहीं संगवारी हो, मैं बस उठे हूँ, मम्मी पापा सब सोहे, बुबू भी सोहे। और ये दे मैं किचन में घुसत हूँ, पूरा अंधियार हे अभी, अभी पूरा लाइट नहीं होए संगवारी हो, मतलब अभी अंजोर नहीं होए, काबर के अभी 5 बजत हे। त मैं ह लाइट ला चालू कर देथों संगवारी हो, ये दे अब मस्त हो गे भाई जुग जुग ले। त सबले पहले हमन ह मोबाइल में गाना चालू करूँ संगवारी हो, काबर कि मैं खाना बनात बनात भक्ति सॉन्ग गाना सुनत सुनत करथों, छत्तीसगढ़ी हिंदी दोनों। त अभी मैं ह गाना चालू कर देहूँ संगवारी, अउ चावल ला ए दे चढ़ा देहूँ। अब मैं ह पैना म बनात हूँ संगवारी, आप मन कैसे बनात हो? हमारे यहाँ तो हमेशा डेली सुबह शाम पैना में ही खाना बनथे। शाम को इसने बना देता हूँ डबका वाला, लेकिन हमारे यहाँ पैना में ही बनथे, काबर कि पैना के चावल अच्छा लगथे। आप मन खाए हो कि नहीं? तो त मैं पैना भर देहूँ संगवारी, अउ एला अच्छा से रस्सी में दे पानी में भिगा के बांध देहूँ, ताकि एकर हवा ह बाहर मत निकले, काबर कि वही में पकही संगवारी हो चावल ह, फिर ओकर बाद ओला फोड़बो। त मैं बनात हूँ संगवारी आलू, गोभी अउ मटर। त चाय बनात रहे संगवारी, अउ मैं ठंडा चाय पीथों, आप मन ला बता देथों, काबर कि मोला गरम चाय पिए बर नइ आए। जब भी पीथों मैं ह, मोर जीभ ह जर जाथे। मोर छोटे बहिनी भी वैसे हरे, हमन ईसा अउ मैं दोनों कोई सेम हरन। त मैं संगवारी मैं ठंडा चाय पियत हूँ, गरम चाय ल मैं पिए नइ जानों। जब भी पिए के कोशिश करथों, मैं जीभ जर जाथे। त संगवारी हो, एदे मैं सब्जी बनात हूँ, अउ फोरन भी काट डरे हूँ, देख सकथो। अउ एदे मटर ला रात में ही छील के रख दे रहे संगवारी हो, काबर कि सुबह टाइम नहीं मिले करके। तो देख सकथो मटर ला मस्त छील के रख दे रहे फ्रिज में। त तेल ह कहाँ घूमे गे रहिसे, आ गे संगवारी हो, मैं फोरन मन ला डाल देथों चुनुन चुनुन मस्त। अउ मैं ह सबले पहले तेल डाले हूँ, फिर सरसों डालत हूँ, ओकर बाद डालहूँ मेथी, प्याज अउ मिर्ची। फोरन में बस इतना ही डालथों संगवारी, मैं एक्स्ट्रा नहीं डालूँ। अउ एला हल्का से लाल करहूँ, फिर ओकर बाद डालहूँ गोभी, आलू अउ मटर ला। मटर ला बाद में डालहूँ, अभी नहीं डालूँ। त एदे मस्त मैं ह डाल डारे हूँ संगवारी हो गोभी अउ आलू ला। एला अच्छा से पकन दूँ, फिर ओकर बाद डालहूँ मटर अउ टमाटर ला मैं एक साथ डालथों संगवारी हो। कोई कोई पहली डाल देथे। अउ एदे पैना आगे संगवारी हो, अब मैं एला फोड़हूँ, फोड़हूँ मतलब चम्मच में पानी डाल डाल के ऐसे एला नीचे गिराहूँ, फिर ओकर बाद अंदर में मस्त ओहा पकही। एदे अइसने एला फोड़थे संगवारी हो। कोई कोई मन जानत होही पैना में खाना कैसे बनाथे तेला, मैं तो नहीं जानत रहे हूँ, मैं यहीं आया हूँ तब सीखे हूँ। मतलब शादी नहीं होए रहिसे तो यहाँ बुबू के यहाँ आना जाना करों तो सीख गे रहूँ मैं ह, मतलब मम्मी सिखा दे रहिसे। त पैना में खाना बनाए बर एकदम मस्त लगथे संगवारी, ओकर खाना भी अच्छा लगथे, एकदम फुरफुर ले रथे मस्त, खराब भी नहीं होए जल्दी। त एदे पानी डालत हूँ मस्त। या हाँ संगवारी हो, मैं ह सब्जी में बरी भी डालत हूँ, लेकिन एला भूंजे बर भुला गे हूँ। वैसे अलग से तेल में तल दूँ फिर डालहूँ। त देखो संगवारी हो, मोर सब्जी ला भी भूंजत हूँ मैं ह। मटर, आलू, मस्त टमाटर वगैरह सब डाल डारे हूँ। देखो मोर सब्जी कैसे दिखत हे। हमर भात घलो बन गे संगवारी हो। अब एदे मोर सब्जी भी पकने वाला है, हल्का से बस अउ गढ़ाही। एदे थोड़ा सा अउ, एकदम हल्का से। फिर ओकर बाद देख सकथो मोर किचन के सामान मन ला अच्छा से जमाहूँ। एदे थोड़ा बहुत बर्तन हे, तेमन ला साफ करहूँ। त लगभग मोर सब्जी ह पूरा बन गे संगवारी हो। अब मैं ह घर के बाकी काम ला करहूँ। अउ लगथे सब कोई उठ गे हे, आप मन ला दिखात हूँ। एदे सब कोई बाहर में बैठे, मम्मी पापा सब कोई बाहर में बैठे, दीदी वीदी मन ह सब कोई। त अब मैं ह घर के झाड़ू पोछा लगाहूँ संगवारी, फिर ओकर बाद किचन ला साफ करहूँ। सबले पहले ये बर्तन मन ला रात में धो के रखे रहेंव संगवारी हो, काबर कि रात में ही हमन खाना खा के बर्तन ला धो देथन। त रात में बर्तन ला धोए रहेंव संगवारी हो, ते मन ला जमा देथों एदे रेक में, बर्तन रेक में। देखो संगवारी, हमर यहाँ डेली इतना कचरा निकलथे, सुबह शाम दोनों टाइम। लेकिन हाँ, मैं झाड़ू लगाथों तब बहुत सारा कचरा निकलथे, काबर कि मैं कोंटा कांटी कोना ला कहीं भी ला नहीं छोड़ों संगवारी, पूरा कोना कोना ला पूरा एकदम मस्त से झाड़ू लगाथों। मोला वैसे तो दूसरा के झाड़ू लगई ह बिल्कुल पसंद नहीं है संगवारी हो, वैसे नहीं रहंव तो घर के मन ह लगा देथे अउ रथों तो, लेकिन फिर भी अच्छा नहीं लगे, मतलब खुद के झाड़ू लगई ह मोला बहुत पसंद आथे। घर के मैं कोंटा कांटी ला पूरा बहारथों मस्त, अच्छा छन छन ले। त पूरा कोंटा कोंटा मन ला लगाथों, देख सकथो संगवारी हो। ये दे, देखो संगवारी, इतना सारा कचरा निकलथे हमर यहाँ सुबह शाम दोनों टाइम। त एमन ला, कचरा मन ला डस्टबिन में डाल देथों। अब सीढ़ी ला भी झाड़ू लगा देथों संगवारी, काबर कि एला मैं डेली झाड़ू पोछा करथों। सीढ़ी ला भी एकदम गंदा हो जाथे, एकदम काला काला हो जाथे। यहाँ आदमी मन ह पूरा करिया जाथन, त फिर सीढ़ी का चीज हे नहीं संगवारी हो, पूरा एकदम बहुत ज्यादा काला हो जाथे। प्लस वाइट हे ना, वाइट के टाइल्स लगे सीढ़ी में, त ओकर वजह से वो। अउ एदे दीदी पापा मन ह बइठे हे अउ मम्मी ह मस्त बाहर में फूल बनाए हे संगवारी हो। डेली सुबह कन फूल बनाथे अउ मम्मी अभी नहात हे अउ मैं ह झाड़ू लगा डरे हंव संगवारी हो, अभी लगाहूँ मैं ह पोछा। अउ पूरा सब कोती छन छन ले मस्त झाड़ू लगा डरे हंव। अउ संगवारी हो, एदे एक घांव घर ला देख लो, काबर कि कोई कोई मन कहत रहिस कि घर ला नहीं, सामान ला दिखात रहे करके, त सामान ला भी दिखाहूँ संगवारी हो, डेकोरेशन जो करे हन ओला भी दिखाहूँ, काबर कि आप मन फिर से बोलते कि दीदी डेकोरेशन ला फिर से दिखाओ करके, तो मैं घर अउ डेकोरेशन दोनों ला साथ में दिखा दे रहे हूँ। अउ बुब्बू ह एदे सो के उठ गे संगवारी हो, अउ पूरा देख डरे ना हमर घर ला। एदे हमर किचन, मंदिर ला तो दिखा दे रहे हूँ आप मन ला, रूम ला भी दिखा दे रहे हूँ, हॉल ला भी दिखा दे रहे हूँ। त एदे किचन, अउ हाँ, कंप्यूटर रूम ला आप मन ला मैं नहीं दिखाए रहे हूँ संगवारी हो, जहाँ पे बुब्बू अपन कंप्यूटर मन ला रखे हे। अभी ओकर भाई वहाँ सो हे, त आप मन ला मैं नहीं दिखा सके हूँ। त संगवारी हो, चलो अब पोछा लगाथों, बहुत बात कर डारे मैं, है ना। त सबले पहले हमर मंदिर ला पोछा लगाथों संगवारी हो, फिर ओकर बाद बाकी रूम, किचन, हॉल मन ला लगाथों। संगवारी हो, चिटरू उठ गे अउ ये हा अभी ब्लॉग देखत हे, मैं ब्लॉग डाले हूँ तेला। गुड मॉर्निंग कह दे बुट्टू। मुन्ने के नाक से रिमोट निकलत हे। उठ गे हमर टूटू अउ ये ब्लॉग देखत हे। त बुब्बू अभी जो ब्लॉग डाले रहे हूँ, ओला देखत हे संगवारी, जो स्कूटी वाला ब्लॉग डाले रहे हूँ, जेमे स्कूटी अउ मोला उठाए रहिसे बुब्बू अउ मनु भैया हा, ते वाला ब्लॉग ला डाले रहे हूँ संगवारी। तो वीडियो हा डेंजर कंटेंट में आगे संगवारी, यूट्यूब चैनल में मोर येलो डॉलर आगे रहिसे। त मतलब डेंजर कंटेंट में आगे रहिसे, मतलब वो वीडियो बहुत इतना ज़्यादा खतरनाक रहिस ना संगवारी, यूट्यूब वाला मन भी डर्रा गे। त मतलब ऐसे खतरनाक वीडियो ला आप मन ह नहीं डाल सको संगवारी, जैसे आग वाला हे, आग वाला भी रहिसे, बुबू टकलू होए रहिसे, अपन बाल ला जलाए रहिसे। ओ वाला वीडियो ला भी मैं अपलोड कर डारे रहेंव संगवारी, लेकिन बुबू मना करिसे, ओला प्राइवेट कर दे तो चैनल ह बंद हो जाही करके, तो ओकरे वजह से वो वीडियो ला नहीं डाले संगवारी। ओ वाला भी एकदम बहुत ज़्यादा खतरनाक रहिसे, बेचारा बुबू अपन सिर में आग लगाए रहिसे। त इतना ज़्यादा रिक्सी रिक्सी वाला हमन ह वीडियो बनाथन ना संगवारी हो, यूट्यूब ह घलो डर्रा जाथे। त बहुत ज़्यादा मैं बात कर डरे संगवारी हो, अब मैं अभी पोछा लगाथंव, लगने ही वाला हे। अभी मैं मम्मी मन के रूम ला लगाथंव, मम्मी पापा मन के रूम ला, हमर रूम ला लगा डरे, मंदिर ला भी लगा डरे। त संगवारी, मैं मोबाइल में गाना सुने के बाद थोड़ा टाइम होथे, त टीवी ला चालू करथों, काबर कि सुबह सुबह काकरो नींद खराब नहीं करना चाहों, त सुबह ले टीवी चालू नहीं करों। त मोबाइल में गाना चलाए के बाद मैं 8 बजे करीबन टीवी चालू करथों। एमे मैं हा महाशिव पुराण सुनथों, अनिरुद्धाचार्य अउ प्रदीप मिश्रा के, दोनों झन के ला सुनथों, एक झन के ला नहीं। त सबो कोती ला झाड़ू पोछा कर डरे संगवारी हो। देखो कतना गंदगी निकलिस हे। ए हा सिर्फ सीढ़ी अउ बाहर के हॉल वाला हरे संगवारी हो, अंदर के ला मैं फेंक डाले हूँ, काबर कि वो फिनाइल वाला रहिस हे, त अंदर में सिर्फ फिनाइल वाला करथों अउ बाहर में ऐसे नॉर्मल पानी में। त कतना गंदा निकलिस, देखे संगवारी, डेली अइसने निकलथे गंदा गंदा करिया करिया पूरा। तो संगवारी हो, मैं आ गे हूँ छत, अउ छत ह देख सकथो कतना गंदा दिखत हे, तेला झाड़ू लगाए बर आहूँ। छत ला बीच बीच में झाड़ू लगाथों संगवारी हो, 2 दिन 3 दिन में, गंदा रथे ना। मोर धनिया ल देखाओ संगवारी हो, ए देखो धनिया है, मम्मी जगाए हे जने धनिया ला। दे। तो चलो लगाथन झाड़ू। देख सकथो संगवारी हो, कतना सारा कचरा निकलिस हे छत में। ये देखो, इतना सारा निकले हे। अब देखो संगवारी, पूरा छन छन ले दिखत ना छत ह। तो बाहर डाहर मस्त छन छन ले। ए दे, तो सूर्य उग गे हे। टंकी में भी पानी भरात कस लागथे संगवारी हो। अरे, यही साइड हमन ह शूट करथन। ये देख सकथो। अब मैं जात हूँ नीचे, अब कपड़ा उपड़ा धोहूँ, नहाहूँ, फिर पूजा करहूँ। मेरे कपड़ा मन ह कल के एक नहीं बचे संगवारी हो। किचन ला पहले साफ कर लेथों संगवारी हो, कतना गंदा दिखत हे। पूरा सामान मन ला एदे नीचे कर देहूँ। एला डेली में अइसने बर्तन जो साफ करथन ना, वही वाला तार में पूरा रगड़ रगड़ के घिसथों पूरा गैस ला। किचन ह साफ सुथरा रथे त अच्छा लगथे, है ना संगवारी हो? अउ पूरा देखो ना, पूरा तेलहा तेलहा हो गे, त ओकरे वजह से मैं पूरा तार में पूरा किचन ला मस्त अइसने रगड़ रगड़ के साफ कर देथों। अउ ये चीज मैं हमर सोनू दीदी से सीखे हूँ। काबर कि हमर जत्ता मोर भाई बहिनी सब सफेतिन सफेतन हरे। मोर जीतू भैया, सोनू दीदी अउ ज्योति नोनी, सब कोई अइसने साफ करथे तेंदूकोना में, रायपुर में। त मैं ह एला हमर दीदी से सीखे हूँ। मैं जतना सारा खाना वाना बनाए बर अउ कुछ कुछ सीखे हूँ, तो पूरा मोर बड़े दीदी से ही सीखे हूँ। एक बार तार में अच्छा से रगड़े हूँ संगवारी, फिर ओकर बाद कपड़ा ला गीला करके अच्छा से पोछे हूँ, फिर ओकर बाद अभी मैं ह सूखा कपड़ा में, मतलब किचन वाला टॉवेल में पोछत हूँ। अब दिखिस ना किचन ह किचन जैसे, पहले कैसे रहिस हे अउ अभी कैसे दिखत हे। देखो संगवारी हो, चुक चुक ले दिखत ना मस्त। अइसने डेली साफ करथों मैं मोर किचन ला। छिदिर बिदिर मोला बिल्कुल भी पसंद नहीं है। अउ एदे थोड़ा सा बर्तन हो गे संगवारी, तेला साफ कर लेथों, ऐसे में पड़े रही ए हा। इसने कहूँ। वाह। यही मन खाए संगवारी हो नितेश भाई, अउ देख सकते हो कहाँ दो ठो थारी बतावा वो दो मा। मैं खाए ना संगवारी, सही बोलत हूँ, मैं पूजा करे बिना नहीं खाऊँ। सिंपल खा लेते, खाली कोई नहीं बताए। नहीं खाऊंगी संगवारी। अभी ये जो काम करत हूँ, फिर हाँ। नहाऊंगा भी, फिर पूजा करूंगा, फिर खाऊंगा। और एक ही के दूसरा तीसरा होई, तब मैं पहला रही। वाह। संगवारी हो, दिन के दिन में एक बार बस खाता हूँ, वहू कोई टाइम के पता नहीं रहा है। तब तो थोथना ले खा देना, तो का का खाता। थोथना नहीं दिखाऊंगा यार, थोथना गंदा है, मन देखी तो राजी। वैसे तो कोई खा डरिस हमारे खाना, वो खा डरिस, दीदी खा डरिस, मम्मी खा डरिस, निशा खा डरिस, विक्रांत खावत हे, सब खा डरिस, मैं नहीं खाऊँ, बेटू भी नहीं खाए, और पापा। मैं तो पूजा करे के बाद खाती हूँ, नाश्ता पूजा करे के बाद। और काम जैसे खत्म हो, फिर ओकर बाद में नहाऊँ, फिर पूजा करूँ, फिर ओकर बाद खाना खाऊँ। वही भी लगभग काम खत्म है। थोड़ा सा एदे रहिस, बर्तन के साफ कर देती हूँ, असन परे रही। और ये बरी ला एकाध ठो डब्बा में करूँ संगवारी हो, सुखा गे हे। अभी बनाए हूँ बरी, आप मन तो देखे हो। और देख सकते हो हमर किचन पूरा साफ करे हूँ बेसिन ला। और कोई कोई मन कमेंट करे रहिसे कि घर तो बना डरे हो लेकिन साफ सफाई में ध्यान दो करके। तो ये बात बताए के जरूरत नहीं है संगवारी हो, काबर कि अपन अपन समझदारी है नी, अपन घर है, सब कोई साफ सफाई रहे करके सोचते है नी। त किचन ला भी मस्त चुक चुक ले साफ कर डरे संगवारी हो। ये देखो हमर किचन कैसे दिखत हे, मस्त दिखत ना। इसने डेली साफ करथों मैं। हाँ? तो संगवारी देख सकते हो, जेके भैया भात खाऊं कि बिने नहा के आगे, देख सकते हो। तो ये हरे हमर जेके भैया, जो कि खाना खाए बर बिहने नहा डरिस हे। बिहने नहीं संगवारी, अभी 8-9 बज गए शायद। त भैया अभी खाना खाथे, मैं ह नहाए बर जाहूँ। अब बुबू अभी ओती बैठ के स्टोरी सोचत हे वीडियो शूट करे बर। त मैं चलथों संगवारी हो नहाए बर, काबर के बहुत ज़्यादा टाइम हो गए, पूजा भी करना है मोला। और ये कपड़ा मन ला फोल्ड भी करना है संगवारी, जेला मैं धोए रहे हूँ, काबर के अभी टाइम हो गए संगवारी हो, कतना बज गए, 9 बज गए। त मैं जल्दी से नहा लेथों संगवारी हो। बहुत सारा गंदा कपड़ा भी है संगवारी हो, जल्दी जल्दी मैं धो लेथों वॉशिंग मशीन में। एदे धोआत हे पूरा कंबल कथरी जतना सारा रहिस हे सब ला मैं धोए हूँ, पूरा गंदा रहिस हे बहुत ज़्यादा। ये देखो संगवारी, इतना सारा कपड़ा पूरा गंदा है, त सब ला मैं धोहूँ, फिर ओकर बाद नहाहूँ। त संगवारी फाइनली मैं कपड़ा मन ला धो डारे हूँ ये, और कांख पात के छत में लान भी डारे हूँ। अब एला मोला सुखाना है संगवारी हो, जल्दी जल्दी फटाफट, रोबोट जैसे अपन हाथ ला चलाना है। और सुखा डरे संगवारी हो, मैं ह देख सकते हो पूरा ये पूरा कपड़ा मन ला। अब मैं चलथों नहाए बर। तो संगवारी हो, मैं नहा डरे हूँ। अब मैं करूँ पूजा। अभी लड्डू गोपाल मन ला, पूरा भगवान जी मन ला, ओकर बर्तन मन ला, भोग लगाए के जो बर्तन रहथे, ते मन ला सब ला धोऊँ। आप मन हमर ब्लॉग में बने रहो। एदे मैं पूरा नहा डरे हूँ। और टिक्की ह नहीं निकले संगवारी, काबर कि मैं बहुत ज़्यादा चोप है। ये दे। तो चलो मंदिर चलथन। लड्डू गोपाल जी। तो अब हमन लड्डू गोपाल जी मन ला नहलाबो। एदे मोर माता रानी। त अब मोर लड्डू गोपाल ला पहिली नहलाहूँ संगवारी, ओला डेली नहलाथों। और देख सकथो साफ करे हूँ, कोन एदे खा खो के फेर एमे रख दे हे बेसिन में जूठा थारी ला, तेला हटा देथों, काबर के एकना भगवान मन ला धोहूँ। एमे रख के नहीं धों, थाली में रख के धोथों और लड्डू गोपाल जी ला बाल्टी में करके नहलाथों। त एदे पीताम्बरी थोड़ा सा बचे संगवारी हो एमे, काबर कि मैं ह डेली पूजा करे के पूरा बर्तन मन ला धोथों और भगवान जी मन ला धोथों। त पीताम्बरी थोड़ा सा बचे, बाकी मैं निरमा म धो लूहूँ। त संगवारी हो जल्दी जल्दी मैं ह धो लेथों, पहली लड्डू गोपाल जी ला नहलाहूँ। त संगवारी हो पीताम्बरी थोकन बचे हे, त मैं ह धोंदे जाहूँ त ला लूहूँ। फिलहाल अतनी में काम चला लेथन, है नी। लड्डू गोपाल जी ला एदे मस्त रगड़ रगड़ के नहलात हों, मैं घिसत हों, आप मन ला दिखात हों। ये दे मोर लड्डू गोपाल ला डेली नहलाथों संगवारी, काबर कि लड्डू गोपाल जी ला अपन लइका जैसे रखना पड़थे। जैसे आप मन अपन लइका ला डेली नहलाथो, डेली ओकर कपड़ा वपड़ा चेंज करथो, ओला सजाथो ना, वैसे ही एला लइका जैसे रखना पड़थे। त मैं एला अपन लइका जैसे रखथों, काबर कि एला मोर बड़े दीदी ह मोला गिफ्ट करे, हमर घर में पूजा होय रहिस उद्घाटन, त मोला हमर दीदी ह लड्डू गोपाल जी ला तोहफा में दे रहिस हे। त अभी नहलाहूँ हमर लड्डू गोपाल जी ला संगवारी हो। ये दे, आप मन नहाथो संगवारी रोज? हमर लड्डू गोपाल जी तो रोज दिन नहाथे। हाँ, मैं कहीं चले जा रथों त अइसनेच रथे बेचारा, एला कोई नहीं नहलाए, मैं हीच नहलाथों संगवारी हो। और एदे पूरा पूजा सामान मन ला धोथों संगवारी जल्दी जल्दी, काबर कि बहुत टाइम हो गए, पूजा भी करना है। ओती आप मन घड़ी ल देखत हो, 10 बज गए हे संगवारी हो। त अच्छा से एहू मन ला घिस लेथों मस्त पीताम्बरी में। डेली ये मन ला तांबा के मन ला ये में साफ करथों, एमे अच्छा से निकलथे संगवारी हो। आप मन हा यूज करथो कि नहीं एला त। अब ये देला पूजा करे के सामान मन ला ही बस घिसे बर रखे हों संगवारी हो ब्रश ला। त अच्छा से घिस लेथों, एमे अच्छा बनथे संगवारी हो। सिर्फ एला पूजा करे के बर्तन मन ला ही साफ करथों। अउ एदे हमर मारुति नंदन, एकर नाम मारुति रखे हों मैं, हमर कछुआ ला, कछुआ ला भी अच्छा से धो लेथों मस्त। ये दे संगवारी, पूरा पूजा के बर्तन वर्तन, पूरा भगवान जी मन ला पूरा धो डारे, मस्त नहला डारे हूँ लड्डू गोपाल जी ला। त संगवारी हो, सबले पहले मैं लड्डू गोपाल जी ला तैयार करहूँ। एदे मोर पूजा सामान ला एमे रखथों मैं हा। त सबले पहले हमन लड्डू गोपाल जी ला तैयार करबो, कपड़ा वपड़ा पहनाबो, मस्त परफ्यूम लगाबो, फिर तिलक लगाबो। सबले पहले हमन लड्डू गोपाल जी ला टॉवेल में अच्छा से पोंछ लेथन संगवारी हो। अउ हाँ संगवारी, मैं जब भी पूजा करथों तो लड्डू गोपाल जी के गाना चलाथों, माता रानी के गाना चलाथों, भोलेनाथ के गाना चलाथों, वाला गाना चलाथों मैं हा। मैं गात हूँ, अभी भी गुनगुनात हूँ। रुको संगवारी, आप मन ला मैं सुनात हूँ। सांझ सवेरे तेरे गुण गाऊं। ये दे, हमर लड्डू गोपाल जी तो मस्त चिक चिक ले तैयार हो गे। कैसे दिखत हे संगवारी हमर लड्डू गोपाल जी? एकदम मस्त दिखत हे ना? ऐसने डेली मस्त नहलाथों हमर लड्डू गोपाल ला, तैयार करथों डेली। अउ हाँ, डेली हमर लड्डू गोपाल जी ला एदे इत्र लगाथों संगवारी हो, आप मन देख सकत हो। हमर लड्डू गोपाल जी पूरा तैयार हो गे संगवारी। अउ ओकर थाली लोटा ला आप मन ला दिखात हूँ। एदे भोग लगात हूँ ते थाली, और एदे हमर मारुति नंदन। और डेली हमर भगवान जी मन ला ऐसी भोग लगात हूँ संगवारी हो। और ये पेपर ला मैं हा, एमे अगरबत्ती गिरथे त पूरा गंदा हो जाथे संगवारी हो, तेला बिछा देहूँ मैं हा, ताकि लाल कपड़ा गंदा मत होए। और एदे हमर भोलेनाथ जी, गनु महाराज जी। त अभी मैं आहूँ हमर छत में समी पत्ता तोड़े बर संगवारी हो, काबर के भोलेनाथ जी के में चढ़ाना है, शिवलिंग में चढ़ाना है और नंदी महाराज के में चढ़ाना है। त दो ठो बस तोड़हूँ संगवारी हो। सबले पहले हमर भोलेनाथ जी के में मैं हा जल चढ़ाथों संगवारी, फिर ओकर बाद बाकी माता रानी भगवान जी मन के पूजा करथों। सबले पहले भोलेनाथ जी ला मैं हा जल चढ़ाथों। फिर ओकर बाद लड्डू गोपाल जी अउ भोलेनाथ जी ला चंदन लगा देथों, तिलक कर देथों एदे। त संगवारी, मैं पूजा कर डारे हमर भगवान जी मन के। अब बनाथों मैं हा चाय, काबर कि नेता भैया चाय बनाए बर बोलिस हे। नेता भैया आए त ओकर बर मैं हा चाय बनाथों, फिर मैं हा खाना खाहूँ। और टाइमिंग आप मन ला दिखात हूँ संगवारी हो, ये देख सकथो। डेली यही टाइम होथे संगवारी, एकर से ऊपर नीचे भी हो जाथे, 11-12 भी बज जाथे। त एदे सब्जी पूरा आधा होगे, काबर कि सब कोई खा डरे हे, और खाना भी एक कन होगे, काबर कि सब कोई खाना खा डरे, इसमें बचे हूँ। और एदे चाय बन गे, अब एला मैं नेता भैया ला दे जात हूँ संगवारी हो। ये हरे हमर नेता भैया, जो कि अभी अपन मिसिस, होने वाली मिसिस से बात करत हे, त होने वाली भाभी से बात करत हे अभी भैया। त संगवारी हो, अब मैं खात हूँ भात, काबर कि मुसवा मन मोला बकत हे, मतलब मुसवा मन मोर पेट में कूदत हे कि कत्ता बेर भात खाबे करके। और भैया ला मैं टूहू दिखा दिखा भात खात हूँ। और एदे मैं टीवी भी चालू करे हूँ संगवारी हो, टीवी नहीं तो मोबाइल में कार्टून देख देख के भात खात हूँ। एदे मोर नींबू चटनी, ये हरे नींबू चटनी संगवारी हो, मोर हाथ में काय लग गे हे, पाउडर वाउडर होही, अभी तो पाउडर मैं नहीं लगाहूँ। एदे नींबू चटनी और भात हे और साग हे। त खाना खा डरे संगवारी, अब जल्दी जल्दी कपड़ा मन ला फोल्ड कर लेथों, काबर कि एखर बाद हमन ला शूटिंग करना है, शूट करना है। और भैया मन पूरा आगे शूटिंग करे बर, त मोला तैयार भी होना है संगवारी। त जल्दी जल्दी कपड़ा मन पड़े ते मन ला मैं हा फोल्ड कर लेथों अच्छा से। तो संगवारी हो, मैं हा घर के काम तो कर डारे, अब हमन हा शूट करत हन। सब कोई आहे दे। ये दे। और जो हमारे बीच जादू दिखाने वाला है, वो कहाँ का लड़का है जी? जादू दिखाने वाला लड़का कहाँ है? जादू दिखाए वाला लड़का मैं हरा। रितेश भाई, और लड़का के मेछा बना भाई, कहीं दिखी माँ कसम। ये दे। वो लड़का बुला जी, कहाँ है? देख सकते हो संगवारी, पूरा हमर टीम मन नहाए सुबह सुबह। त एदे नोनी हा जादू वाली बने हे और बुबू भी जादू वाला बने हे। त हमन जादू वाला शूटिंग करत हन। त ये हमर डेली के काम हरे संगवारी हो। घर के काम करे के बाद में हा इसने शूटिंग करथों, बुबू भी शूट करथे। हमर यहाँ डेली के काम हे पूरा, रोशन भैया, मन्नू भैया और दे नेहा दीदी, पूरा पूरा हमर टीम मन हे। दे नोनी हे, नीलम नोनी हे, दे जेके भैया हे। त संगवारी शूट कर डारेन, आप देख सकथो मैं यहाँ पोहा बनात हूँ। पोहा खाने नोनी? पोहा। त नोनी हा उतना टाइम क्या है, बुबू बुला के रिस ना नोनी, 11 बजे कहा ना तुम? तो देख सकथो हमन हा अभी दुकान गे रहेन ना नोनी, बहुत सारा खोवा लाहन, और पोहा लाहन, अभी गे रहेन, ओला आप मन ला नहीं देखाहूँ, लेकिन दुकान गे रहेन ना नोनी हमन। बहुत सारा खोवा लाहन, एदे शैम्पू वैम्पू लाहन, मसाला, बहुत सारा खोवा है और मैगी भी है, लेकिन पोहा बनाबो, पोहा खा के बहुत झन हे त नहीं बने ना नोनी। लौंग इलायची, पहले तेल डाल दे मैं हा, और तेल लाए भुला गेन संगवारी हो, त मैं हा सरसों तेल में बनात हूँ। और एदे प्याज, मिर्ची आलू काट डरे हूँ। अउ फल्ली दाना नहीं मिलिस ना नोनी? फल्ली दाना नहीं मिलिस, त बिना फल्ली दाना बनाबो। अउ एदे मीठा पत्ती है भाई, अउ सरसों। अब त बनाथन, चलो। चलो। संगवारी हो, आप मन देखे रहे हो, मैं किचन ला एकदम मस्त चिक्कन साफ करके गे रहे हूँ। अभी एकर का हालत होगे देख सकथो, पूरा सब एती ओती पड़े हे, बर्तन मन देख सकथो, कत्ता कन बर्तन कुढ़ा गे। ये भी हंसे हंसे सब मारे। हर दिन चुरुन चुरुन भुंजात हे मटेरियल ह, कुकरी बा, पोहा कुकरी ना नोनी, त फिर से साफ करे लगी ना नोनी। हाँ। सब जस के तस होगे। देख सकथो। पहले पोहा बना लेथन, फिर ओकर बाद चमेली धोबो, तहन ओकर बाद साफ करबो। संगवारी हो, हमर पोहा बन के तैयार हो गई। लान तो नोनी इतना। ये देखो। ये देखो पोहा। अब ओतका खाही भात ही जा। मैं कोई नहीं ना, मैं सिर्फ अपन बर बनाओ, अपन बर। खाता संगवारी, फिर आप मन ला वो दिखाबो। ये उबाल के करथन, शूट कर डाले हन, शूट करे के बाद ये पोहा सब कुछ बनात हन, खाबो, फिर ओकर बाद थोड़ा से भी शूट करी, और हमन ना, हमर सब मिला नहलाबो, ना नोनी? टाटा। त बर्तन मन ह फेर सकला गे संगवारी हो, काबर कि सबो कोई पोहा ला खा डरिस। भैया, बुबू, नोनी मन ह, दीदी मन ह, सबो कोई पोहा खा डरिस, बस मोला छोड़ के। अब बर्तन साफ करना हे संगवारी हो मोला। फिर ओकर बाद चमेली ला धोबो, फिर ओकर बाद दोंदे जाना हे नोनी ला, काबर कि घर छोड़हूँ अन्नू नोनी ला। अउ दो नोनी ह कुछ बोलत हे, आप मन ह सुन लो। तो संगवारी हो, सबो पोहा ला नोनी ह खाइसे ना, तो दांत में चटके धुन नहीं दिखा दे। त मैं खाए हूँ धुन नहीं नोनी पोहा? नहीं खाए हस। माँ कसम नहीं खाए भाभी ह। सब कोई खाइस ना नोनी? भैया मन खाइसे, त एकर बर नहीं बाचिस, भाभी बर। अब्बड़ सारा बनाए रहे ना नोनी एक। हाँ, एक कढ़ाई बनाए रहिसे, एक कढ़ाई में बड़े कढ़ाई अभी। नहीं बाचिस ना जी। त मैं हा रात कन के ठंडा भात बाचे रहिस संगवारी हो, तेला खा हूँ ना जी। हाँ। अभी सब्जी भी नहीं रहिसे, त चटनी पीस के खा हूँ ना नोनी। हाँ। नोनी भी आ गई। तो संगवारी हो, देख सकत हो, अत्ता कन बर्तन ला मांजी अकेला भाभी ह। एमा सोच भाई, ते हवा त धोवा लागबे कहिके, बेसिन में बनबे नहीं करे, देख ले नान सुन हे ना भाभी। ए देख। ये अच्छा है संगवारी हो, नोनी ह। लेकिन हमार तो मोला खुद धोती बनना है अकेला। हाँ। ये तो हम बोलते नोनी ह। अब हम पुराना घर रहा तो बेचारी बर्तन मांजत तब बेचारी। देखो कत्ता कन बर्तन से लागी। यहाँ दे। टूट टूट कर पोहा बनाए। यहाँ दे। फिर हमर चमेली अभी नहाए नहीं ना जी ना। हाँ, नहा बोला। तो संगवारी हो, देख सकथो, भाभी पूरा मांज डरिस अउ धोए बस के बाकी हे। ते धोबे नहीं। हाँ, हर दिन त नहीं धोवत, हाँ। ते अउ एक देख, टाइम देखो संगवारी हो। 4 बजे। 4 बज गए। ये तो 4 बज गए। तो दिन अउ रात में करथे संगवारी हो। डेली के काम है ना नोनी? एक दिन वाला नहीं, डेली के काम है बोला। तो संगवारी हो, देख सकथो, अब बर्तन मंजा गे, अब झाड़ू लगा रही है। अत्ता कन कचरा निकली संगवारी हो। सुबह कन भी निकले रहिसे, कल ले ज्यादा। हाँ। जाऊँ करना। जाऊँ। त संगवारी हो, घर के पूरा काम हो गे। अब हमर चमेली ला नहलात हन, काबर कि बहुत दिन से नहाए नइ रिहिस बेचारी ह, मतलब बहुत ज़्यादा गंदा हो गे रिहिस हे। त हमन ह मस्त शैम्पू में रगड़ रगड़ के नोनी सन धोत हन, नीलम नोनी सन। ये देख सकथव। ये भाभी तन उपखिए पानी मारना। जब पानी देना पड़ता तो पानी डालत जा। ये दे हमर चमेली चुक ले नहा डरिस। तहू नहा ले, तहू नहीं नहा। हमर चमेली नहा डरिस, नोनी अभी तक नहीं नहाई है। दुनों के नहीं नहाए ना, वो एक झन के बात नहीं, दुनों के नहीं नहाए। हमर चमेली नहा डरिस। हमर चमेली तो नहा डरिस चुक चुक ले। ना जी। और इम्पोर्टेंट बात तो आप मन मैं बताए बर भुला गे संगवारी हो, दिखाए बर भी भुला गे हो। त मैं अभी पीसत हों संगवारी हो चटनी, जो कि बुबू बर, काबर कि बिना चटनी के मोर लइका ह भात नहीं खाए। त जे घाँव खाथे भात, ओ घाँव मैं हा चटनी पीसथों, ओकर बर टमाटर चटनी मस्त तेज तीखा करके। त डेली मस्त अइसने चटनी पीसथों मोर बुबू बर। त मस्त चटनी में खाथे मोर लइका ह, त अभी ओकर बर चटनी पीसत हों, तहन ओहा भात खाही। ये दे मस्त गरम गरम भात खाही मोर बुबू ह, अउ ये दे चटनी, अउ मस्त साग हेबे, मटर अउ भांटा टमाटर चटनी टाइप से बना हों। अउ ए हरे लाल भाजी, लाल भाजी मोर बुबू ह नहीं खाए, कभी कभार अचानक से खा लेथे। अउ ये दे मोर तुलसी माता, एला आप मन ला मैं दिखाए भुला गे रहेंव संगवारी, पूजा करे हों त। तुलसी माता के भी डेली पूजा करथों, पानी डालथों तुलसी माता के मैं, देख सकथो मस्त दिखत ना, मस्त बाढ़त हे। त वैसे तो बाहर में नहीं रखना चाहिए, कोई कोई कमेंट करिस हे, सही बात हरे, ऊपर में आंगन में रखना चाहिए, लेकिन हमर घर तो आंगन नहीं है। अउ मम्मी ह बाहर में रखे बर बोलिस हे मोर तुलसी माता ला, तइक ना रखे हों संगवारी हो। अउ बुबू मैं तो छत में रखबो बोलत रहेन, त खैर छोड़ो संगवारी हो, बाद में तुलसी माता ला ऊपर में कर दूँ। त संगवारी हो बस डेली की मोर यही घर के काम काज रथे। त अउ का का जानना है आप मन ला संगवारी हो, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।